शाज रसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असां चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। वीडियो सुठी लगी आहे तो पंहिंजे दोस्तनि खे शेयर कंदा। शुक्रिया। रहा अथई रात सुबुह वींदे साबरी, लऊं लऊं मंझ लतीफ़ चए कर तन्ही जी तात, संधी जोगियां ज़ात बे भेरे मसमड़ी, तां के साणन और जान आहीं ओ ताकन में, डह डह भेरा ॾींह में पाण मथाई घोर, वया जे अंगलोर त करम मिलंदई काकड़ी, तां के वटन वेह जा आहीं ओता कन में, सामी सफ़र हलिया दूर चिताए ॾेह, छॾे सुख साड़ेह मथे गंगा गजिया, अजन ओता कन में जागड़ जोगीड़न जो, सारे सनासियन खे रोंदे तां रू, पस पारियां तू लाहूती लॾे विया, अजन ओता कन में तालब तंवारी, आदेसी उथी विया मढ़ियूं मुंह मारी, जीअ जीअ खे जियारी से लाहूती लॾे विया, अजन ओता कन में संदे जोगिन जोड़, सारे सनासिन खे खामी थियस खोड़, मन जनी सी मोड़ से लाहूती लॾे विया, अजन ओता कन में करगल कीअं रोवन, न उहे आदेसी अस्का जन सी मढ़ियूं सूं, मढ़ पोरियाऊं माठ ते वाजट कीअं वजन, विया नांगा से निकरी पहर न पोरियन, सारियो सनासिन खे ओला का अचन, लाजों लाहोतियन जोड़ी ॾिनियूं जीअ खे, अजन ओता कन में दूहें धुंधन लाट, विया वैरागी निकरी चित चिखाए चाट, आऊं मारियस तह माट जीजां जोगीड़न जी, जियासूं जोड़ थी जोगी लाथो जार, संदो ओ रब पार आछ्याई आंधन खे, हीअ जे हुआ हित त मथन हूंद हक़ थियो, मड़ियूं मोरत मत मां विसरी के लहां, पोजा कारम पाण खे खू रावल बिन रुजात, लिबासां लतीफ़ चए पल वैरागी वात, मन मारे कर मात त तेरथ पसी तकियो, पूजा करम पाण खे जोगी रख जोग, खलक खादम जीअं करी ए रावल वॾो रोग, भगन कोन्हे भोग नांगा वञन नंगिया।